Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum, my dear students. How are you? I hope you are enjoying the best of health. I welcome you in my class, that is English for grade 3. We are going to start Unit 5. Its title is Save Environment. So first we'll discuss the SLO based lecture division. My dear fellow teachers, this is the SLO based lecture division for this unit. First we'll discuss about it and then we'll find out what this unit is all about. So in lecture 1, under the title of grammar, we'll learn about irregular nouns and we'll cover the SLO to recall changing number of simple naming words by adding and removing s and es, change the number of irregular nouns and recognize and apply spelling change in plural form of noun. Lecture 2, again under the title of grammar, we'll learn about conjunctions and we'll cover the SLO to recognize function of joining words, use joining words and or but to show addition, alternative and contrast within a sentence, and use because to express reason. Lecture 3, under the title of grammar, we'll learn about transition words and we'll cover the SLO to identify and recognize the function of transitional devices and what transitional devices are: firstly, secondly, finally, etc. Lecture 4, under the title of grammar, we'll learn about question words and we'll cover the SLO to recognize the function of different question words to write short answers, illustrate the use of question words learned earlier, identify and use question words why, how, who, whose, which, where, etc. Lecture 5, under the title of pronunciation skill, we'll learn about digraphs and we'll cover the SLO to articulate and identify words containing digraphs. And trigraphs we'll not discuss in this lecture. We'll just discuss digraph in initial, middle, and final position. Lecture 6, under the title of pronunciation skill, we'll learn about consonant clusters and we'll cover the SLO to recognize and pronounce with reasonable accuracy common two consonant clusters in initial and final position. Lecture 6, we'll start reading and understanding the text of this unit and we'll cover the SLO to use post-reading strategies to respond to the text, applying word knowledge and their own opinion to the text read. Make a list of items, that is vocabulary, required for a given task. Lecture 8 will continue and complete reading and understanding and comprehension of this unit and we'll cover the SLO to use post-reading strategies to respond to the text, applying word knowledge and own opinion to the text read, and make a list of items, that is vocabulary, required for a given task. Lecture 9, under the title of oral communication skill, we'll learn to lead and follow and we'll cover the SLO to demonstrate conventions and dynamics of oral interactions in group to lead and follow. Lecture 10, under the title of writing skill, we'll learn how to describe a picture, how to describe an object, a thing, and our SLO is to describe things and objects in their surroundings. Yes, my dear students and my dear fellow teachers, this is the SLO based lecture division for this unit. Now let's see what this unit is about. Its title is Save Environment. मीन्स अपने माहौल को महफूज रखें, अपने माहौल का तहफ़्फ़ुज़ करें. और here we go. If you have seen the plastic bags floating on the surface of water, अगर आपने पानी की सतह पर प्लास्टिक के बैग्स को तैरते हुए देखा है तो it is obviously bad for our environment. तो ये यकीनन हमारे माहौल के लिए बहुत बुरा है. तो बेटा ये इस सेंटेंस का मतलब ये है कि आपके पास चॉइसेस हैं बैग्स की डिफरेंट तरह की, ठीक है. एक है प्लास्टिक बैग, एक है पेपर बैग और ये है क्लॉथ बैग. तो प्लास्टिक बैग आपने यूज़ नहीं करना. क्यों? कि ये आपके एनवायरनमेंट के लिए सेव नहीं है, इससे एनवायरनमेंट में पोल्यूशन फैलती है. अ पेपर और कॉटन बैग इज़ अ बेटर ऑप्शन. एक पेपर का यानी कागज़ का बना हुआ जो कि इस तरह का होता है बैग, ये बेहतर है, या फिर
जो कॉटन कपड़े का क्लॉथ का बैग बना है ये बेहतर है। फॉर थिंग्स टू कैरी, चीज़ों को बैग में डालने के लिए, उठा के ले जाने के लिए। क्लॉथ इज मेड अप ऑफ नेचुरल फाइबर, जो कपड़ा है, जो कॉटन का कपड़ा है वो कैसे बनता है? वो नेचुरल फाइबर यानी कुदरती धागा। और कुदरती धागा कहाँ से हासिल होता है? जी बेटा, ये हमें कपास से मिलता है। ठीक है, कपास एक फसल है, उसका जो फूल है उससे उसको बहुत बारीक धागों में कन्वर्ट करके उसको बुनते हैं और उससे हमें कॉटन मिलती है, जो कॉटन हम कपड़े पहनते भी हैं। और उसी कॉटन से बने हुए बैग को यूज़ करना चाहिए। क्यों? उसको अभी यहाँ डिस्कस करेंगे। द पेपर इज़ मेड अप ऑफ वुड पल्प, और जो पेपर है वो कहाँ से बनता है? जो दरख्त से, दरख्त का तना है एक, तो उसकी छाल होती है, उसके अंदर जो पल्प होता है, उसका जो गूदा होता है, उसको मैश करके पेपर बनाया जाता है। ठीक है, तो दे कैन बी इजीली डिकम्पोज्ड। अब इसका क्या फ़ायदा होता है कि ये आसानी से डिकम्पोज हो जाते हैं। डिकम्पोज होने का मतलब क्या है? कोई भी चीज़ जो उसके अज्जा हैं उनमें अगर तकसीम हो सकती है तो उसको कहते हैं डिकम्पोज। और जो नेचुरल चीज़ें होती हैं ना, जो कुदरती चीज़ें हैं, वो डिकम्पोज होती हैं। अगर उनको आप मिट्टी में डाल देते हैं तो वो अपने बेसिक जो अज्जा हैं उनमें तकसीम हो जाती हैं, और उससे क्या होता है? वो मिट्टी ज़रख़ेज़ हो जाती है। ठीक है, जो हमारी खाद है वो भी इसी कॉन्सेप्ट के ऊपर बनाई जाती है। तो वो चीज़ जो डिकम्पोज हो सकती है वो बेहतर होती है उस चीज़ की निस्बत जो डिकम्पोज नहीं हो सकती। और यहाँ हम किन दो चीज़ों का कंपैरिजन कर रहे हैं? प्लास्टिक, जो कि डिकम्पोज होने में बहुत ज़्यादा टाइम, सालों, सैकड़ों साल लेता है। ठीक है, और दूसरा है पेपर और क्लॉथ। तो पेपर और क्लॉथ आसानी से डिकम्पोज होते हैं, लेकिन जो प्लास्टिक है वो आसानी से डिकम्पोज नहीं होता। राइट। एंड रिसाइकल, और रिसाइकल का क्या मतलब है? कि एक चीज़ को दोबारा से इस्तेमाल करना। इट इज़ बेटर टू प्रेफर क्लॉथ बैग्स इंस्टेड ऑफ रिसाइकल्ड पेपर। अब क्या होता है? रिसाइकल पेपर का क्या मतलब है? जो हमारा वाइट पेपर होता है, सफ़ेद कागज़, वो तो डायरेक्ट वुड पल्प से बनता है। ठीक है, जो हमें दरख्त का गूदा हासिल होता है उससे सफ़ेद पेपर बनता है। अब जो वो सफ़ेद पेपर जैसे आप लिख के उसको यूज़ कर लिया, अब क्या होगा? उसको दोबारा से मैश किया जाता है और उसका जो पेपर बनता है उसको दोबारा से इस्तेमाल किया जाता है। अब लेकिन वो पेपर इतना इफ़ेक्टिव नहीं होता जो पहली मर्तबा वाला पेपर है। ठीक है, तो इसलिए जो रिसाइकल्ड पेपर है उससे तो बेहतर है कि आप क्लॉथ बैग यूज़ कर लें। द मेकिंग ऑफ न्यूज़पेपर बैग्स कैन कॉज द कटिंग ऑफ ट्रीज। और बेटा ये इसमें बहुत इंपॉर्टेंट चीज़ है कि जितना ज़्यादा आप पेपर यूज़ करते हैं उतने ही ज़्यादा दरख्त कटते हैं। ये हमारे लिए बड़े सोचने की बात है। बेटा एक मुसलमान जो होता है ना वो बहुत स्मार्ट होता है कि एक पेपर जो आप यूज़ कर रहे हैं वो एक दरख्त कॉस्ट करता है। एक दरख्त कटता है तो एक पेपर बनता है, इसलिए आपने पेपर बिल्कुल वेस्ट नहीं करने। और जहाँ बहुत अशद ज़रूरत है वहाँ तो हमें पेपर यूज़ करने चाहिए। अब बैग्स के लिए अगर हमारे पास एक बेहतर ऑप्शन कपड़े का बैग अवेलेबल है तो हम क्यों पेपर का बैग यूज़ करें? ठीक है, तो ये चीज़ें हमें स्मार्टली सोचनी होती हैं। प्लास्टिक बैग से बेहतर है पेपर बैग, लेकिन पेपर बैग से भी बेहतर है कपड़े का बैग। क्लॉथ बैग्स हैव द फॉलोइंग एडवांटेजेस। अब कपड़े के बैग के हमें फ़ायदे क्या हैं? दे कैन बी रिसाइकल्ड एंड डू नॉट पोल्यूट द एनवायरनमेंट। वो रिसाइकल, दोबारा से आप उनको बार बार यूज़ कर सकते हैं ना, बार बार आप उनको, जैसे ये अब आप बहुत स्मार्ट बच्चे हैं, आप आईटी के दौर के बच्चे हैं कि हम ये देखते हैं पुरानी जो जीन्स होती हैं आपने उनको बहुत पहन लिया, आप उनका बैग बना लें, है ना। तो इस तरह से ये रिसाइकल मटेरियल, और बैग भी जब यूज़ हो गया, बहुत ज़्यादा यूज़ हो गया, अब वो इस्तेमाल के काबिल नहीं रहा, बैग यूज़ नहीं हो सकता, तो उसका डस्टर बना लें, है ना। इसको आप आगे से आगे इस्तेमाल कर सकते हैं। दे कैन बी री यूज ओवर एंड ओवर अगैन। बैग ही की शक्ल में, अगर मैला होगा तो उसको वॉश कर लें, वो फिर से नया हो जाता है, तो उसको बार बार आप इस्तेमाल कर सकते हैं। दे कैन कैरी मोर थिंग्स, और ये बैग जो है ये ज़्यादा मजबूत होता है ना, प्लास्टिक और कागज़ की निस्बत कपड़े का बैग मजबूत होता है, तो इसलिए हमें कपड़े का बैग इस्तेमाल करना चाहिए। दूसरी चीज़ जो यहाँ डिस्कस हुई है, वी शुड यूज़ कटलरी मेड अप ऑफ ब्रॉन्ज, कॉपर एंड सिरामिक्स। हमें जो मेटल की
یہ برونز اور میٹل جو دھاتیں ہیں ان کی کٹلری استعمال کرنی چاہیے. وی کین ناٹ ریسائکل پلاسٹک کٹلری. اگر آپ پلاسٹک کٹلری استعمال کر رہے ہیں تو وہ ریسائکل نہیں ہو سکتی, اور اگر وہ ہوتی بھی ہے تو اٹس پولوٹیڈ, اٹ از آلسو ناٹ گڈ فار ہیلتھ. اگر پلاسٹک کو میلٹ کر کے دوبارہ سے بنایا جاتا ہے تو وہ ہماری صحت کے لیے اچھا نہیں ہوتا, وہ اچھا پلاسٹک نہیں ہوتا, اس میں آلریڈی بہت سی آلودگی شامل ہو چکی ہوتی ہے. اور پلاسٹک ریلیز ہارمفل کیمیکلز ان ہائی ٹیمپریچر. یہ بیٹا بڑی امپورٹنٹ بات ہے کہ جو پلاسٹک ہوتا ہے نا, اگر آپ اس کو جلاتے ہیں تو یہ بہت ڈینجرس ہے ہمارے ماحول کے لیے, کیونکہ اس میں بہت ہی نقصان دہ اس میں سے مادے نکلتے ہیں. اور دوسری چیز یہ ہے کہ پلاسٹک کے برتن جب مائکرو ویو اوون اب آج کل ہم یوز کرتے ہیں, اگر اس میں کھانا گرم ہوتا ہے تو اس میں جو پلاسٹک سے نکلنے والے کیمیکلز ہیں وہ اس میں شامل ہو جاتے ہیں, جو کہ ہماری صحت کے لیے بہت نقصان دہ ہے. تو اس لیے پلاسٹک کو اوائڈ کرنا چاہیے برتنوں میں, بیگز میں, ہر جگہ پر. آئٹمس شوڈ بی میڈ آف, اب کیا پھر ہمیں یوز کرنا چاہیے, اٹ شوڈ بی میڈ آف مٹیریل دیٹ کین بی ریسائکلڈ. جیسے دھاتیں ہوتی ہیں, ہے نا, اب جو دھات ہے ایکچولی وہ جو پولوٹیڈ چیزیں ہیں ان کو ایبزارب نہیں کرتی, وہ آپ اس کو واش کرتے ہیں وہ اوپر سے واش ہو جاتی ہے. اب اس کو میلٹ کریں گے تو وہ صحیح حالت میں ہوگی, لیکن جو پلاسٹک ہے وہ کچھ ساتھ ساتھ شامل ہوتا جاتا ہے, تو جب آپ اس کو میلٹ کرتے ہیں تو وہ آلریڈی پولوٹیڈ ہے. اب اس سے پھر برتن بنائیں گے, اس میں کھانا کھائیں گے, یہ ساری چیزیں بیٹا وی نیڈ ٹو تھنک اسمارٹلی. یہ نہ تو ہمارے لیے ایک انڈیویجول کے طور پہ لیے بہتر ہے اور نہ ہی ہمارے ماحول کے لیے. ٹھیک ہے, تو اس کا مطلب ہے پلاسٹک استعمال کر کے ہم خود کو بھی نقصان پہنچا رہے ہیں اور اپنے ماحول کو بھی. This is because plastic can take hundreds of years to decompose and we have very limited landfills. اب اگر آپ یہ سوچیں کہ اچھا چلیں جتنا پلاسٹک ہے اس کو تو ہم کہیں لینڈ فل میں یعنی کسی ڈمپ میں, کسی گڑھے میں دبا دیتے ہیں, تو وہ بھی نقصان دہ ہے. کیسے؟ ایک تو ہمارے پاس اتنی جگہ ہی نہیں ہے, ہمارے پاس آلریڈی کتنی زیادہ آبادی ہے دنیا کی, اور اگر ہم بڑے بڑے اس میں سے گاربیج اسپیسز بنانا شروع کر دیں گے وہ پاسبل ہی نہیں ہے. اور اگر ہم اس میں کرتے ہیں تو پلاسٹک جو ہے وہ ڈی کمپوز یعنی مٹی میں ملنے کے لیے سینکڑوں سال لیتا ہے, بہت عرصہ تک وہ اپنی شکل میں رہتا ہے. اس لیے بیٹا یہ چیزیں ہمیں ہمارے سوچنے کی ہیں کہ ہم نے خود کو, اپنی صحت کو بچانا ہے اور اپنے ماحول کو بھی صاف رکھنا ہے. تو آج جو ہم نے چیز اس لیسن سے سیکھی ہے کہ ہم نے پلاسٹک کا یوز کم سے کم کرنا ہے. اب تو مارکیٹ میں کہتے ہیں انوائرمنٹ فرینڈلی تھنگس آر اویلیبل. اوکے, تو ہمیں وہ انوائرمنٹ, جب بھی آپ کوئی چیز لیں دیکھیں یہ انوائرمنٹ فرینڈلی ہے تو اس کو پریفر کریں, رائٹ. اور اس کو پریفر کرنے کا کیا فائدہ ہوگا, اللہ سبحانہ وتعالیٰ سورہ البقرہ آیت نمبر 11 میں ہمیں کہتے ہیں ڈو ناٹ اسپریڈ کرپشن ان دا لینڈ. زمین پر کرپشن نہ پھیلائیں. اور بیٹا کرپشن ہر وہ چیز ہوتی ہے جو کسی چیز کو خراب کر دے. ایک چیز ایک مقصد کے لیے بنی ہے, اگر وہ اس مقصد کے لیے نہیں قابل استعمال رہتی تو وہ کرپشن ہے. تو اگر ہم اپنی اس خوبصورت زمین کو جو اللہ تعالیٰ نے ہمیں عطا کی ہے اس کو گندا کرتے رہیں گے, اس کو خراب کرتے رہیں گے, تو کیا یہ کرپشن نہیں ہے؟ یہ غلط ہے نا. اور اللہ تعالیٰ ہمیں اسے منع کریں, ڈو ناٹ ڈو دس. سو انشاءاللہ ہم نے جو یہ اچھی بات سیکھی ہے کہ ہم انوائرمنٹ فرینڈلی, اپنے ماحول کو صاف ستھرا رکھنے والی چیزوں کو پریفر کریں گے. اس کو ہم نے ذہن میں رکھنا ہے, اپنے عمل میں لانا ہے, خود بھی اس پہ عمل کرنا ہے, اور جن کو یہ بات نہیں پتہ ان کو بھی پہنچانی ہے. ٹھیک ہے, تو دیٹس اٹ. انشاءاللہ کل ہم گرامر کے لیکچر سے اس یونٹ کو سٹارٹ کریں گے. جو اچھی باتیں ہم نے سیکھی ہیں ان کو ذہن میں رکھنا ہے, عمل میں لانا ہے. تھینک یو اینڈ اللہ حافظ.